ए बुढ़ऊ बैठल बड़ा कुर्सी पर पोतोइया के 5 महीना हो गइल गइल है ना आई नहीं के जाके बुला के लेके आवे के का पते पर जाई। हां बउआ फोन करला का बबुआ बड़का फोन करेला कि माई कह दिए बाबूजी के कि जाके पोतोइया के बुला के लेके आइए। तो ये बताओ हम जाई पोतोइया के बुला के ले आई अब हमरा से चोरल जाता लड़का जब कहले बात तो बुला के ले आएंगे पड़ी। ठीक बात जा तू अपन घर में काम कर हम जाते बुला के ले आवे। आ साइकिलिया कहाँ बा अपन? वो साइकिलिया द्वारा पर निकलाइल बा साइकिलिया लेके जाई। ठीक बा जा जा हम जाते नहीं बुला के ले आवे। साइकिल ससुरा लड़का बा हमर ओइसे आपके घुमाते खराब होत है। बॉबी फुलुआ हां माई देखे ना तोर मरद फोन कइला रहल अगंद्री का कहत रह कदी कहत ल जे बोलू दिन ध देती तो चल अइती तो हम दिन ध देला बनी जल्दी तो ससुर आवत रह तोरा के ले जाए खातिर जल्दी। हां चल दे तोर मुड़िया उड़िया बांध दी बॉबी रे। ठीक बा बांध दे तो नीमन से बनिए। हां रे निमन से बांध दे तो तेल लगा के बांध दे। तोर भैया कहां गइल रे या तोर बाबू? बाबू तो का जाने कहाँ चल गइलन खाना खइलन। हां आ चल गइलन। आ भैया कह आई ओहन तना देर के बाद खाना खाए शायद गइल बना कमाए। आ जाए तो बॉबी जइए ससुरा में नु तो अपना सास के खूब सेवा करी ह। हां कथि से करबू? ए रोज करेनी ना बहनी उनी से देहो ना दबेलू ना खाली मुहड़ी से दे दाबे नी एगो पिटना बनवा के लिए बनी ठीक बनवइले बनी। ए दादा हथिन होई ना देखौ ए 12 के लड़की बिया लोग हमरा के हंसिनु रे। ए तो हम पिटना बनवइले बनी कपड़ा फीचला नु ना हमर बाबू लोग कहि जे बाप रे ओकर मतारी कितना खिलाड़ी बिया जे अपना लड़की के हैसन से रहन सिखैले बिया। का जानलू बबी तू कोनो गलती करबू नु तो शिकायत हमरे पर आई कोई जे देखा कर मतारी निमन रहन नहीं के धरइले निमन से अपना सास के सेवा करी ह ससुर के खूब ध्यान दी ह। ठीक बा माई। बबी हां कोनो नहीं कसन लोग तो लोगवा चैली फारत ओकरे के ना होई तो बाजार में भेजतिन तोर सामान लिया देती। ठीक बा माई। ए बउआ लोग आवत त नहीं अइबे है ना बाबू देखा ना बॉबी आज जाई चल ल बॉबी के ससुर आवत तनी आ ना होइत न तो तू जइतो बाजारों में चल ल आ तनी चिउरा आ तनी मिठाई उठै ले तो जा बउआ तो ठीक बा जाता जा देखिए नीमन चिउरा लिए जा बॉबी रे। हां बैठ जात ने और सामान तेले सरिया आवत तनी। ठीक बा माई। आता है घर में का ए बबुआ लोग खुश रह बेटा खुश रह। बबुआ जा कह दे अपना माई से कि बॉबी के ससुर आइल बड़े। अच्छा ठीक बॉबी के बुलावे खातिर। माई रे का बॉबी का ससुर आइल बड़न बुला के ले जाए खातिर आगो निकाऊंगा के हां कहां बानी दुआर पर बने। ए तो बैठा घर में बुलावा आई ना घर में अब आई घर में। हां हां आई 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 बैठ। ए फुलुआ हां माई जो ना ससुर के प्रणाम कर दे प्रणाम करी तो रिके यही सब हमर शिकायत करवाइली सौतिनिया के बेटी कितना रोहन शिकायत का गो लागत नहीं है बाबूजी। खुश रह बबी कैसे समाचार बा? ठीक बा नु। ठीक बा तब चलो बैठो। तोर माई कुछ कहली हो? माई कहले दिया कि आओ तीन तो ससुर जाए के बाबूजी को। हां तो सरियाल बड़ा सामान में। हां सामान तो सरिया ले ले। ठीक बा बैठ चलो। बबी रे हां माई गोड़ लागइलू? हां गोड़ लागले नी ने माई बुढ़वा के आदत बड़ा खराब बाटे रे। हाय त का कहले हो? भाग बुढ़वा बड़ा खराब बा देख दिन पर दिन बूढ़ा तो ओकर आदत खराब होइल जाता। हां हां अच्छा जो तन की हम देख लत नहीं राम राम ई कहनी जो ए यार जी हाय राम यार इन ए यार अरे महाराज कथी खाते हैं आगे पाछे से देखते हैं बड़ा चिकन भोज जाता नहीं। ए समझी जी हम आटे के रोटी नु खानी यार इन ए यार इन तुमको नहीं शर्मा जब यार आइल बड़ा ना यानी से आके यार से हाथ मिलावत नहीं वो महाराज अब भाग यार जी और वो पुरान के जमाना में जियत नहीं का नया नया फैशन बा आजकल के यारी नहीं लोग डर रहा सब दे पर चढ़ा रहा। अरे हे
आ यार जी यारिन हाँ। आ यार जी कहाँ गल बनी अब बा के अपने यार जी के मत पूछी गोइल बनू ने मकई में धान पटावे। महाराज खाली वो मजा कर फेम रहनी मकई में धान पटला कि गेहूं में पानी पटाओ गोलो के मुंह के अरे उहे नु कहनी है तनका लस फसा जाला। ओ माने और यार जी डोज मन भर दीदी तो हमरो मुंह ना लस फसा नहीं डोज दे ना बा वहां के देह में जान देखत नहीं एक लीवर के बानी छी रे छी बड़ा भोड़ुआ बानी ये रहन। आ रोवक कहत तनी कि नौका जमाना में आई पुरनका जमाना में का बानी लगनी बतियावे ए यार जी तो नौका जमाना के मतलब इना न भइले धर के पकड़ ली तोरवन कहत नहीं कि यार से कुछ ना होला। अरे बड़ी बानी रो वो मजा करे बहुत खेलर बानी रो। जानता नहीं हाँ। हमारा संग चल चल तो सब खुश में सब बाप रे बुझा था हमर मर्दे नहीं हम बिना मर्दे के बानी जो रोवा संग जाम त हमरा खुशी मिली। ए यारी हां यार एगो बात पूछी अरे पूछी ना गुस्सा ना हो के अब रोवा से ना कुछ बड़ अच्छी ये ना बताई कि वो बनी जवान आ यार जी बूढ़ा गल बनी तो काम केंगे चलत फिर ए वही के में घींच घाच के चलावनी वहां के हाफे लागे नी कहां दौड़े नी खेत में ना ना जाई ना कुदारी उठाम नु बाप रे 4-5 कुदारी मुंह का हाफे लागे नी केहू के घींच दम नहीं थे ना केहू के घींच घाच दम नहीं अच्छा यार सुनी कब सब तो भई हाँ। ना कहे के मतलब बाकी बॉबी के बितागिन क दी अच्छा बॉबी के सामान में सोरिया दिला बनी। हाँ। ए यार जी एगो बात भूर पर आ कहीं ना यारिन के समाचार यारिन की ठंडी में क्या रहता मत पूछी यार के समाचार ना कहे हम पूछे तो भी बड़ा बढ़िया अब बता ना जी उनका से कौन दम बा नाम के दे बे एगो बात भाई यार जी रोवे इतना जवान लागे नी हैंडसमो लागे नी हां आ यारिन साहब पकली बूढ़हीन खानी लागे नी केने काम चलो का कोई मजबूरी बड़ा आ जाए दू सब छोड़ी जानता नहीं हां बाबू को तकिए धरा के सुत रहे नहीं एहे ए बड़ा दशा बरो बड़ा दशा बा अच्छा हमरे लखबा ना राउर तोर टोंच बानी मारा एहे तो गांव भर चोरला ए यार जी आय बैठी रुआ हम ठीक बा ले आतनी बॉडी तेजी मोखी तेजी में बड़ा घाम उगलता ए यार तेजी मोखी ना ए यार जी रहुओ केतना चिल्लानी धरी हई धरी आ जा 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 जाई रो साइकिल उकिल पर बांध अब बाहर तनी तक तेजी में बाबी के तेजी में हम बॉबी के भेजे तनी तेजी में आ बॉबी रे बॉबी अरे बॉबी रे बॉबी आ चुप पदनी केतना रोवली ठंडा में चल जेबे तो बढ़िया न रही मरद के लगे शर्ट के सुतबे बात नहीं तू कितना चुनाली तोरा शर्मो ना लागला तो कौनो बात हब दे कहीं बोल देवेली बाप रे बाप बुझाते जे खराब कह देनी आ जाए दो सब छोड़ाओ अब भेंट कर लो बॉबी कह जने कोई आए बुआ माई दाई आ चुप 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 बॉबी जो भैया से भेंट कर ला जा अपना भैया से भेंट कर ला आ भैया अलाड़ रोल बड़ जाना चुपचाप कथी रोल तर भाई कितना टाइम लगोलो लोग एगो लड़की के विदा करे में घाम भइल जाता है बड़ा अभी हां हो गइल बाबू हम चुप रह फिर बोला ले हम ज्यादा दिन न रहे हम तारा ए यार जी हमर बॉबी काज कोली बेतन के आराम से लेके जाए साफा हम आराम से लेके जाए इनका के सुन ली हो लन लेकिन अब नियो तो बड़ा दलिदर लागता जोनी तनका भोड़ुआ टाइप के रुआ लागता नहीं तनी नियम से जाम हेपा बैठ हेपा ना बैठाली ना हम पाछे बैठे तब हम झकाइले ना जाई सुनी ना हमर बॉबी के गोड़ी होई ना गाड़ी हम ओछी बांध देता नी अब बड़ा भोड़ुआ ससुर बानी है आगे बैठाए पतो बेटी पोतो बिया पाछे ले बैठा के पाछे बैठी न बबी नु हां तो देखी बूढ़ पुरानी आदमी बानी कहीं गिर जाई तो गोड़ हाथ टूट जाई तो एक लंग के टीका लग जाई एगो तो देख हम एनो न होई नु तो बड़ा गबड़ाई जा अब बबी बैठा तो तनी आराम से बैठाई हमर बॉबी आज तक दुआरी नहीं कहला बाबू हम आराम से यारिन एक बात करी कोई ना आइना रुआ पर बैठ अब आगे यार जी राउरी यार जी सुखले मर जा ए यारिन तो हम चलते नहीं सर जाई राम राम यार जी राम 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 अब बनल रहे राम राम यारिन देखम ठंडा बातन का निमन से चला चला आज जोन तो बोर बाकी अब अभी हम बस हां के नहीं तो हम दूर आगे ले चलता नहीं आई दादा रे दादा
आई बाप रे, चोट लागल बका। चोट तो लागिए गइल बा रे दादा। बैठ हो गई। हाँ बाबी रुक जा। बुढ़िया में बहरे बोल दिया का जाने हो। हाँ बोले तो बॉबी को बुला ले नहीं। बुला नहीं पतैया के। हाँ गोड़ लागतनी ए अम्मा जी। जिया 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 है हमार पोतो कोनो रास्ता में दिक्कत ना नु भइलो। भाई बुढ़िया रे हमारे पास 100 कलर रहले। तोरा 100 को में ना जला का रे। कथी रुआ समझ गई नहीं साइकिलिया पे बैठा के लियाओ तो नहीं केना गिरनी नहीं ना ना गिरल नहीं कि मने ठेवल छी लागल बजा दे गिरल नहीं कि जान माई हो तोरा का भइलो। का करिए अम्मा जी, साइकिल पर तो बाबूजी बैठा के लिया तेरो नहीं धो के गिरा देनी, कमर चोट लाग गई। चोट लागल बा। अच्छा जान तारू मने हाड़ गोड़ पाकल बा, साइकिल चलाता। ले जा बॉबी के घर में ले जा, घर में ले जा। ठीक बा चलो ले जा जा। चलो है हमार बाबू चलो। हेलो हाँ बाबूजी लिया था लीम बोला के। हाँ बाबू जाके बुला लेनी, कालीन बुला के लेनी। कहाँ तेरा घर तू? ठीक बा आवा, आ जा गाड़ी पकड़बो शाम के। ठीक बा पकड़ लियो। भाड़ में जाए साला कमीनी, मेहरारू बुला ले लोग चलता नहीं साँझ के। ए बुढ़िया बुढ़ी तने भेजू बबिया के ने। कौन लगान बा नहीं कहो कि बूढ़ के मारे मियाज हमर साफ परेशान रे। भेजना ने कौन बात पूछे के बा, कुछ बतियावे के बा तो कह दे कौन लगान बा। खाली सोका के बीमारी तो लग रहा है ला। बतिया हमरा से ना होई। तो से बते कौन कहती ठीक बा भेज ने। इंटरनेट पर जाओ तो बुलाओ बाबी हाँ आवा ने अब तारा जरूरी है हमरा पर बैठो ना। बोली बाबी रे पता नहीं तो लग मोबाइल नहीं खे ना मोबाइल नहीं। तो रुको ना है पर धर दें तो का हो जाता। कहता नहीं हाथ और के रखी। रुको ना का माने तारा बिनु हमरा दिल ना लागला जंदर ना। ना हाथ हल गए होता रखे के। तोहरा के मोबाइल किन के दे दे वो आईफोन। हां जितना संपत्ति बा हमने सब तोरा नाम लिखी कहिया तो हमें से संभोग में रखबू नु बड़ा फायदा में रहबू। जितना बार बिगहा बा सब तोरा नाम से लिखी। साचो के साचो एगो आईफोन किन के दे देम तारा के। कहिया जॉब कहबू तब सारा संपत्ति हमर का होई। सारा संपत्ति का होई सब तोरा नाम लिख दे। हां तो सुनो ना उठा ना तो काम ना कर। घर में हमारा बुढ़वा के देखा तनी बड़ा नियत खराब हो गइल बा। उ देखा तनी खाली पोतोइया के लॉब चौप में रहता। आ जावत हमर बेटवा नु तो इनकरा के साफ धो के लाठी से आ लाते इनकरा के वास पिटवावा तनी के बुझियन बुढ़ो हुए आज। माई प्रणाम। दूसरा बोलवा बाबूजी कहाँ बाड़ा? पहले बाबूजी के फेम छोड़, पहले अपन समाचार कह कि केतरे बाहर रहल। एकदम हम ठीक रहनी है। ठीक रहल। कोनो खाए पिए कमी ना ना कोनो कमी ना भइल। ठीक बा लेकिन बाबू एगो बात हम तारा से कहत का हई। भइल? तारा बाबूजी के नियत साफ खराब हो गइल बा। कहाँ बाड़न बाबूजी? बाबूजी होई तार बियानु औरतिया हाँ। खाली ओकरे चक्कर में रहता रह। हम देखता नहीं हरदम आँख मारते रहता रह। अच्छा। हरदम एतरे पोजी आवत रहता रह। कहाँ भी औरत है? दोनों आदमी के हम बुढ़वा के आ पोतोइया के हम देखनी है घर में। ते बाबूजी पर गलत इल्जाम लगाओ तरी। ऐसा तो होइए नहीं के सकत जे बाबूजी हमारी सब करत हो गया। हम खुद अपना आँख से देखनी है तहु तारा से कहता नहीं। गलत बात बा, हम विश्वास कैसे करी? विश्वास ना कर बनू ना तो ठीक बा तारा का हम चला हकीकत धोखा ला के देखत। तो देखवाओ हमरा के। ठीक बा चलो चल।
कहाँ बाड़न बाबूजी? तार बाबूजी हाँ गईनी हमने गहुआ उरी खेत पाटता वो नहीं। कौआ हो रही? हाँ अच्छा ठीक बा, हम चल के देखत हाँ जा। बाबूजी प्रणाम प्रणाम। खुश रहो आ गेलो। हाँ का बउआ आ गेलो, बड़ा बढ़िया गेलो। हाँ ई बतावा तोहर कमनी धमनी कैसे चल? एकदम बढ़िया फर्स्ट क्लास बाबूजी। कोनो दिक्कत? कोनो दिक्कत ना कोनो भाई। प्रकार दिक्कत ना? ना ना कोनो दिक्कत खाना ना। पीना में ध्यान देलो हम? एकदम परफेक्ट, सेहत मजबूत। अच्छा बउआ देखो तोहरा परिवार के हम ले आ दिल बनी। ठीक फोन कहलो हमें जे बाबूजी जाके बुला के ले दिन धो दिल बनी, हाँ, जाके हाँ। बुला लेल बनी। ठीक जा अपना परिवार से कुछ दू तुम बात विचार कर लो। तलक हम एको भी पटा के आ रहल बनी। ठीक बा जल्दी आइए बाबूजी। ठीक बा। ठीक माई हमार कहत रही ऐसे ही सब बात बा का यार, कंफ्यूज सा हो गइल बानी साला हम। पागल ऐसा हो सकता का? अच्छा हम ढुका ला के जरूर देखे। माई धान उन करी। अरे खुश रह खुश रह खुश रह। अरे बाप रे बाप बैठ। अरे का हाल बा हो? ठीक बा, अपन सुनाई। बढ़िया बा। काहे दुबरा गइल बा? कहाँ दुबराइल बनी? खात उतना रहलू का? अब बताई ना, घर के खवाई में बाहरा खवाई पिए में अंतर बा कि अरे ना? अंतर तो बा, हमरा के देखा। और बताओ सब बढ़िया बा? सब बढ़िया बा। तो बुढ़िया कहाँ गइल बिया? माँ जी देखी ना उन्हें यानी घर में केहू नहीं है? ए रनिया लोगन। तब तो हमनी खतरा बहुत बढ़िया बा। बाहर से आइल बनी 2 साल पर। देखा हमरा शरीर के अंदर से उफाल मारता। थोड़ा बहुत तो कॉम्प्रोमाइज करे के पड़ल। अरे केहू नहीं के घरे, केहू ना कुछ। और बता ए बाग पहले चली बैठ के खाना उना खाई। खाना उना खाई? तो तू कैसन मेहरारू बाड़ू? हमरा के पहले भगावत रहू, पहले तो निपटावत रहू। अच्छा ई बताई, हाँ। बाहर से जब आदमी आवेला एकदम। तो आराम से हाथ मुंह धोवेला। अरे हाथ मुंह खाना के गोली खाला। मारा, कमा कमा के हम पागल हो गइल बनी। अब मत पागल बनावा। बोला हो जाई सेटिंग? अरे केहू नहीं के। ना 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 हटी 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 हटी। काहे भागा? ए बाग हटी हो ना। ऐनी बाहर से रो घर आइल बनी तो कम से कम मुंह धोए के चाहिए, नहाए धोए के चाहिए, खाना खाए के चाहिए और आराम करे के चाहिए। अरे यार खाना के छोड़, पहले यार कम से कम हमार दर्द। हटी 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 हटी। बाग अरे साला ठीक बा। हो सकता है यार मेहरारू साला छुए नहीं के दी माई। एकर मतलब माई हमार सही कहती है ना? रे माई माई। हाँ बाबू अरे है नहीं आओ। बोला। अरे बात जोन कहली है तो सही बा का? तुम तो से गलती बोली ने। हमरो थोड़ा शक लगा था साला। गइलो घरवा में पोतैया से भेंट करे का भइलो? का होई साला, शक लगा था ऐसे कुछ। हमरा दाल में जरूर कोनो काला बा। काला ना, पूरा दाले काला लगा था। तू हमरा के शक होता, तू हमरा के चीज के प्रूफ करा। तो चल हम तोरा के देखाओ तनी बबुआ धोखा लगा के। चल देखाओ चल चल। एक सवेरे के आइल हो गेल, चल दिन घरवा देखत दिन का करता सन, खाना ना बनल बस कि ना। ए बुढ़िया बोले। ए है ना आवा ना है ना। हाँ खाना ना बनल बा? खाना हां खाना जाके देखिए और पोतैया बनौला भी कि ना घर में। कहां बिया? वो बिया वो घर में। घरों में बिया? हाँ तब जाते नहीं करे खाना मांग खा लेवे। हाँ ठीक बा जाए। अब बबुआ कहां गेल बा? बबुआ गइल है ना स्कूल। गइल कहीं घूमे उमे ना। हाँ। बाहर से आइल बा, ढेर दिन पर घूमे वो संगते होते से अपना। ठीक बा बबी तो कहां बाड़ी रही? अब खाना ना बनल बा? खाना तो बन गई। हैं? आइल बबुआ कुछ कहत लखो ना न कहत लखो? कोनो छूछा न करे तरह के? ना हैं? छुए कोशिश करत रहन, हम कह देनी हट अलगे हटी जाके नहाई धोई खाना खाई। छुओ तो लख ना नु? ना हटा देले भाई। मन छू दियो तनी वो काम ना करो। ता कहीं गोल हम ता दाब देबू हमार। ए तन का ऊपर तन का ऊपर तन का ऊपर। ए तन तन ऊपर तन का ऊपर तन का ऊपर। अरे ई का होता? का होता ई? का कर दला हो बुढ़ऊ? हां पोतैया से। हां अरे काहे का होता? कथी करतनी? का होता? आज माने लइका फैका 12 सप्ताह कोने गोड़ दाब दे के हारल ठका आने कोबी खेत में से त का हो गेल को?
तो हिया हिया दबाला के हिया लिख दबाला तोरा मन में अरे साला ही नहीं अरे मार साला की मार साला अरे मुंह हमारा इज्जत कर दे बाड़ी अरे इज्जत कर दे बाड़ी मार साला की ए बाबू ए सुनो ना यार भाई अरे रुका साला हमारा साथ ऐसे करतारी या भोसड़ी के पकड़ के बबुआ अरे भाई साला लगते हमरा पीछे अब तोरो कहने अरे आज तो मार दे ये सब करतारी हमरा पीठ पीछे करत हो तू ऐसे करतारी पकड़ अब का करी मर्दों से गईनी या ससुरों से गईनी ना खेतवे मिलल ना आईफोनवे मिलल हाय रे किस्मत